जल्दिए बनत मगही में web series. Magahi web series आंसू के मुहूर्त पटना के शीतला मंदिर में होल। प्रभात फिल्म प्रोडक्शन के बैनर तले बनत ई film web series. Prabhat film production एकरा से पहले कमासूत और बिधना नाच नचावे मगही फिल्म बनैलन है, लेकिन ई बेर Prabhat film production web series के निर्माण करे जा रहा है, जेकर शूटिंग जल्दी शुरू हो जात। ई जानकारी प्रभात वर्मा प्रभात फिल्म प्रोडक्शन के निर्देशक देलन। आशू के मुहूर्त पटना के शीतला मंदिर में संपन्न होल। ई मौका पर मॉरिशस के विद्वान ज्ञानचंद धानुकचंद भी उपस्थित होलन। ई मौका पर बनारस से भी कई गो साहित्यकार गीतकार उपस्थित हलन। वेब सीरीज के मुहूर्त पटना में शीतला माता मंदिर में संपन्न होल। वही शीतला माता मंदिर जेकर इतिहास बहुत पुराना है, अगम कुआं के पास स्थित शीतला मंदिर में ई वेब सीरीज के मुहूर्त संपन्न होल। ई मौका पर प्रभात फिल्म प्रोडक्शन के निर्देशक प्रभात वर्मा भी उपस्थित हलन। वो जानकारी देत ई बतैलन कि पहला मौका है जब मगही में वेब सीरीज बने जा रहा है। एकरा से पहले प्रभात फिल्म प्रोडक्शन बिधना नाच नचावे सिनेमा बनैलन है, जो लगभग 3 दर्जन सिनेमा हॉल में पूरे भारत के अलग अलग हिस्सा में चलल। और ये पहला मौका है जब मगही में वेब सीरीज के निर्माण होवे जा रहा है। पटना में मुहूर्त के अवसर पर गीतकार साहित्यकार कलाकार के जमवाड़ा लगल। ई मौका पर इस सीरीज में काम करे वाला कई गो कलाकार भी उपस्थित रहलन और एक दृश्य भी फिल्मावल गेल। प्रभात फिल्म प्रोडक्शन के बैनर तले ई वेब सीरीज के शूटिंग होत। आशू वेब सीरीज मगही में पहला वेब सीरीज होत। ये जानकारी प्रभात फिल्म प्रोडक्शन के निर्देशक प्रभात वर्मा दिलन। पटना के शीतला मंदिर परिसर में मुहूर्त के मौका पर मॉरिशस के विद्वान के सम्मानित भी कैल गेल। ज्ञानचंद धानुकचंद मॉरिशस से हिस्सा बने एलन। ये जानकारी देते प्रभात वर्मा बतैलन कि मुहूर्त शूटिंग होली के तुरंत बाद शुरू हो जात और ये पहला वेब सीरीज होत जे मगही में होत। अपने सब देख लुए खबर मगही, खबर सब भाषा अपन।